राम राम जी सारा ने, एक बार फिर स्वागत है थारो नए व्लॉग में। उम्मीद है थे ठीक होशो, स्वस्थ होशो, मस्त होशो, खुश होशो और पाळो पुळो लागतो होसी। तो मैं उठ गई हूँ भाई, मैं कर लियो है मेरो काम, नीचे घर में मैं करके आ गई हूँ और ऊपरले घर में अब झाड़ू वगैरह निकालनी है, बिस्तरा वगैरह सारा उठाना है, क्योंकि नी आज तो पाळो कोनी। और घर के मां थाने मैं पहले ही बतायो, गेट बंद रहे जन गर्म रहे घर, तो स्वेटर के ऊपर एक शॉल और ओढ़ लेनी, तो ये गर्मी सी लागे रखे। ईं खातर मैं शॉल उठा दियो। और आज धुंध कोनी आई बिल्कुल भी मेरे सामने, आज बिल्कुल सामने, एकदम सामने घर दिखे। मैं देखो, थाने भी दिखता होसी घर एकदम सामने, बारू सारा के घर दिखण लाग रिया आज। मतलब आज धुंध कोनी, काल ही धुंध पूरे ही दिन ही शाम ताई एक सी लगातार। बस इयां भी सामला घर दिखण लाग्या, अभी हटी कोनी, मतलब या भी इन, मतलब एक या दो गुणी ज्यादा ही। सुबह सुबह भी थोड़ी सी की कम ही, इतनी ही। तो मैं कर दूँ ऊपरों सफाई, नीचे डिपार्टमेंट ला रहे आपकी सफाई करने में। झाड़ू लगा दी तो बीं बाद पोछो पोछो लाग्यो है, मम्मी ला रहे पानी गर्म करने और मैं करूँगा ऊपर घर की सफाई और सफाई कर लूँ, बीं बाद में मिलूँ थाने। तो भाई रोटी ली है बना, बारी काढे बाद में रोटी बना ली है और मैं आई है भट्टी कन हाथ धोने, गरम गरम पानी, और मम्मी लाग रहे हैं कुतर काटण। मैं पर कोट जावा, कुतर काटण लाग रहे। आज धांवर कोनी, देख लियो तो। हवा कितनी चले, बात देखो, इतनी चलण लाग रही। तो भाई टाइम हो रह्यो है, 11 बज रहे हैं और मैं नहा ली हूँ, अभी खाऊंगा मैं रोटी। रोटी मैं खाई कोनी पहला। और आज हुआ को घर के ऊपर आपणो राज, यानी कि मेरो और थारो। थारो तो जदू सीजन थे वीडियो देखोगा बीं टाइम, क्योंकि आज है मैं हूँ घरे एकली और फुल जो जी करेगो वो काम करूँगा, जी करेगो तो कोनी करूँ। और क्योंकि मम्मी और मेरी बहन वे दोनों गया ढाणी, के काम गया है वो बाने ठा है, आपां पूछो कोनी भी के काम गया के ना गया है। शाम ताई आ जाएगा, आपां थोड़ा बहुत काम बता गया छोटा मोटा करने वाला, तो बे काम कर दियांगा आपां, टाइम लगेगो बीं टाइम, और जी करेगो बीं टाइम कर दियांगा, ज़्यादा नहीं तो ब्याह वाला सी बीं टाइम पहला भी पहला कर दियांगा। बाकी पूरा दिन में करांगा मौज आज दिन में। आज आवेगो तावड़ो, क्योंकि दिन के दिन का धांवर कोनी आई और ये लागे आज तावड़ो आवेगो। थोड़ा थोड़ा सो दिन गर्म सो होने लागे, बीली साइड में लागे सूरज निकलेगो पीछे, तो देखो तावड़ा के लेवांगा आनंद, पूरा दिन आराम सो के नींद लेवांगा। और अभी खा लियो मैं पहला फिलहाल रोटी। तो भाई खाना में है बो ही शाम वालो ही सौदो जको शाम ने हो, क्योंकि एक टाइम बनावा बो ही सुबह चाल जावे। तो भाई अपनी खीर है, आई आलू प्याज की सब्जी है, वो दही, थोड़ो सो दही लियो है, क्योंकि खीर में दूध है वो पाट सी तो अपने आप ऑटोमेटिक दही बन जाएगो। तो भाई मम्मी के गया कि वो कचरो है जको सारो बाद में भट्टी में बाड़ दी, तो भट्टी में पहले खीर है थोड़ा सा पड़े इनमें फेर लो और इन सारा ने बाड़ दिया भट्टी में कचरा, क्योंकि पानी का तो पड़े सी सारे शाम ताई बर्तन बुर्तन साफ करे नी, जितने टाइम ताई पड़्यो रेसी कचरो। मेरी मिर्चियां बिंद बना ली। मैंने क्या होने, राम ही कर लियो। राम ही राम जी सारा ने। आज अठे कठे आ रहे हो? आज मैं आ रही हाँ छोटी बहन के घरे। छोटी बहन के घरे हो, कुण थे, के लागो? बहन के घरे, छोटी बहन के। छोटी बहन है उठगी ढाणी। हाँ। आई तक दो बारियां चोट होगी, एक बारी पहले ही आया। जने छोटी बहन का ढाणी गेड़ा, आज फेर आया, फेर भी ढाणी गेड़ा। तो थे ढाणी जाओ नी, जन दिन की फोन कर दे करो भी आज मारे घरे ना जी। थे मारे घरे आस्यो। तो आई जाओ, मैं सोच करके पता देख रो भी आज वे गई। स्टेटस लगा दे हम आज मारी नहीं गई, आज नहीं गई, देख ले करो। ठीक है। हाँ, इयां करस्यां तो। अब तू के करे? ए बैठे आन के देर होगी, आए बैठे मतलब घंटो 1.5 घंटो तो हो ही गयो। अब तो भाभी चाय बना लिया, चाय बना के लियाऊं। अच्छी सी चाय बना के। चाय पी के घरे चलो। चाय पी के मैं जाऊं हमारे घरे। गुड़ की पीस्यां, अदरक गेर गेर, मां की सूंठ गेर गेर। चोखी सी चाय बना ली, अच्छी। बादाम तो ना गिरी। हाँ, के कही? ये मैं लिया दिया बना के चाय दोनों। चाय तो अच्छी बनाई ली, कम किया लिए थी। तो दोनों एक एक बाटी बना के ले आऊंगी। एक एक बाटी कोनी। हैं? बोली पीनी। बोली पीनी तो और बना दूं। तू अच्छी बना। थे तो पियो, और बना के ले दूं। और के लिए चा सागे? और के लिए चा सागे? चा सागे के लिए। चा सागे। वो थैलो किंगो है? ब्रेड है चा के सागे। ले कुण है? थैलो मारो ही है। क्या मारो? मारो दुसाल है। अर आ ई मा सलवार है। सारो अड़ंगो मारो ही है। मम्मी ले आया दुकान में जाके ब्रेड दियो। मम्मी ठाओ। के लिया मम्मी थे? ब्रेड। ब्रेड। अब तो मम्मी नाम आण लागे ब्रेड। हाँ। मम्मी ठाओ, परला घर कन जाऊं, बित दूर, मतलब दूसरी बहन कन जाऊं। बात। अब एक ही गांव में रह गया, एक ही बात है, दूसरो गांव हुआ तो ले जार कोनी के। सो ही जाना पड़ा। सारो के तो ज्यादा पड़ा, दूसरे ब्रेड दूसरे 5-10 रुपया वाली हूँ। जल्दी तो। हाँ। ये मैं क्या देखो तब? वो तो मैं ले जाऊँ आज। भाई, ले जियो बोली। तो मैं टीवी में पानी से पड़े इसका तो मार दो। मैं क्यों छोटो है ना तो। तो मेरी मम्मी रां कर ली है तैयारी, जाण की वापिस घरे। सागे ले जा थेपड़ी सारी, कट्टो भर गई। एक कट्टो एक बार पहला दियो मैं। मां मां घालो मम्मी, ये बाहरली ना चको थे, भी मां घालो। ए देखो, पिछले साल भी बटोरो खोलियो कोनी, भी पहले साल की है थेपड़ी, दे खराब कोनी हुई मम्मी की माँ। बटोड़ा के ऊपर ही बटोड़ो और छाप दियो, फिर भी आगू बटोड़ो और है साइड तक। अरे ऊपर जका मोटा मोटा और आंदा बे तो उतार ही लिया। वो भी तो रखोगा थे माँ, देज को। अब मम्मी जाने थेपड़ी लालच करे कि वो तो देज को हाथ में दे दी। नहीं, वो टोकरी का कोई क्या ले छप करे, टोकरी क्या? हाँ, पहले करी टोकरी ले गया एक भाई। वो तो वो दियो, का दिया लिया दे, वो दिया। लियो, जेवड़ी तेरी। देश को मार के देख ली माँ जी तो। देश को आज मुंदो रख ले, मुंदो रखो, मुंदो रखो या तो आज ही के। सुई हूँ बांध लियो, सुई हूँ सीड़ लियो। एक आधी थेपड़ी काट दो तो पाछी। खुलण वालो समूह सा बांधियो ना, ध्यान बांधियो। अब तो 12। 2 दिन बाद और आवां, कट्ठा लेवां सागे। आज एक रो तो इन्हें, आज एक रो घणी जगह पड़ी। अब करा के दो बड़े पोटा में, पोटा में गया सागे सूखी थेपड़ी दे दे। ए पोटा तो अलग काली सूखी थेपड़ी बन गई है। ठीक है। तो भाई मम्मी निसी पे तो गया आउट घरे, और मने मम्मी बता के गया काम, बंटो निकाल के रख दी 2 बजे के सागे, लेकिन टाइम हो गया 3 बज गया, क्योंकि वे बैठे नहीं जन। और एक बता के गया वो भट्टी में कचरो कचरो घालण वालो, तो वो तो आप पहला कर ही दियो, बंटो निकालने को कह गया, तो वो निकाल जाएंगे बाहर। फिर आगे दूध निकालेगा नहीं तो ठंडो हो जाएगा। तो भाई मम्मी रा आ गया, शाम ने सी आया, लेट ही आया आज थोड़ा सा का, क्योंकि शायद तक 4:30 बजे करीब शायद तक ये टाइम आया। और अब सारा खाणो खुणो खा लियो, टाइम हो रहा है, अब वो राइट हो रहा है 7 बज गए 15 मिनट। और मैं खाऊँ अभी खाणो, क्योंकि पहला निसी साइड भी टाइम मैं दूध के सागे ब्रेड खा ली, तो मने भूख कोनी इतनी ज़्यादा। तो अभी मैं लियो है खाणो, तो मैं तो दिखा दूँ के है। मैं लियो है रोटी एक, और बी पर है मिर्च, लाल मिर्च लसण की बनाईड़ी। तो बस वही है खाना में आज, मैं तो वही खाऊंगा और बी बाद में मैं पढ़ूंगा। तो आज के वीडियो ने देवां अठे विराम, मिलांगा काल। जय श्री कृष्णा, राधे राधे।